السلام عليڪم ناظرين، ڌرتي ٽي وي جي اليڪشن 2024 جي حوالي سان هن خصوصي پروگرام ۾ اوهان کي چئون ٿا ڀليڪار. ساٿي اينڪر عرفان محبوب صاحب اسان سان گڏ موجود آهن. عرفان صاحب، وڏي مهرباني اوهان جي به. Thank you sir. ۽ اوهان جي علم ۾ آهي ته پاڻ هن پروگرام ۾ اليڪشن تي ئي ڳالهه ٻولهه ڪندا آهيون. اليڪشن 2018 ۽ ان سان گڏوگڏ اليڪشن 2024 جيڪا آهي سو ان جي حوالي سان اليڪشن 2024 جون سرگرميون هلندڙ آهن ۽ اها ئي ڳالهه آهي ته ٻه پارٽيون جيڪي آهن اهي ڪافي ايڪٽو آهن، جيڪي وفاقي ليول جون پارٽيون نواز ليگ هجي يا پاڪستان پيپلز پارٽي، روزاني جي بنيادن تي انهن جا جلسا ٿين پيا، پنجاب ۾ اسپيشلي جلسا ٿين پيا. هڪڙي پاسي اڄ جيڪڏهن اسين ڏسون ته ننڪانه صاحب ۾ ميان نواز شريف صاحب جو جلسو ٿيو آهي، پروگرام ٿيو آهي اليڪشن جي حوالي سان، ٻئي پاسي ساهيوال ۾ بلاول ڀٽو زرداري صاحب جو جلسو ٿيو آهي ۽ اڄ ئي جيڪو آهي پي ٽي آء جو جيڪو جلسو آهي اهو هڪ ڀيرو ٻيهر انهن سوشل ميڊيا جو سهارو ورتو آهي ۽ ٽڪ ٽاڪ تي هو پنهنجو جلسو ڪرڻ وڃن پيا. ان کان پهرين هڪڙو هو آن لائين جلسو پهريان ڪري چڪا آهن سوشل ميڊيا تي ۽ ان دوران انٽرنيٽ سموري ملڪ جي جيم ٿي وئي، اهو به اوهان جي علم ۾ آهي. سو اڄ ڏسون ٿا ڇا ٿي صورتحال ٺهي جڏهن پي ٽي آء جو ٽڪ ٽاڪ تي جلسو ٿو ٿئي. سو هڪڙي پاسي هڪڙيون پارٽيون اهي آهن جيڪي ميدان تي آهن، جلسا جلوس ڪن ٿيون، ٻي جيڪا پارٽي آهي جيڪا ڪجهه ئي عرصو اڳ تائين اقتدار ۾ هئي ان جي لاء صورتحال اها وڃي پيدا ٿي آهي جو ڪٿي ڪارنر گڏجاڻي ڪونه ٿا ڪري سگهن، ڪو ورڪر ڪنوينشن ڪونه ٿيو، جيڪي ٿيا انهن کي ڊسٽرب ڪرڻ جي ڪوشش ڪئي وئي، انهن کان چونڊ نشان واپس ورتو ويو، هاڻ جڏهن انهن جا اميدوار آزاد حيثيت ۾ ميدان ۾ لٿا آهن ته انهن کي گهڻن کي اها به اجازت ناهي جو هو ڪا ڪارنر گڏجاڻي ڪري سگهن ۽ ان تي ئي جيڪي به نيوٽرل جرنلسٽ آهن اهي لکن به پيا، ڳالهائن به پيا ۽ سڀني کي ڳالهائڻ کپي. هي ڪنهن به ريت جمهوريت جي لاء ۽ سياست جي لاء بهتر ناهي ۽ سڀني کي ليول پليئنگ فيلڊ جيڪڏهن نه ملندي ته ظاهر آهي اڄ هڪڙي پارٽي سان ٿئي ٿو سڀاڻي ٻي سان ٿيندو ۽ ائين قطعي نه ٿيڻ کپي. جيڪو ڪجهه ٿيو آهي هينئر تائين اهو ته سڀني جي سامهون آهي پر گهٽ ۾ گهٽ هاڻ انهن کي جلسن جلوسن جي اجازت هجڻ کپي ۽ جيڪي انهن جا ووٽر سپورٽر آهن انهن کي اجازت هجڻ کپي ته هو ڪنهن کي چونڊين ٿا. سو اڄ جي پروگرام ۾ پاڻ ان تي به ڳالهه ٻولهه ڪنداسين. گڏوگڏ اهو بحث سموري ملڪ ۾ ٿئي پيو ته اليڪشن 2024 جيڪا آهي اها ضياء الحق جي زماني ۾ يعني 1985 ۾ جيڪا اليڪشن ٿي هئي غير جماعتي بنيادن تي ٿي هئي ان سان ڪجهه سينيئر جرنلسٽ هن اليڪشن کي ڀيٽين پيا ۽ ريزن اهو ڄاڻائين پيا ته 1985 جيڪا اليڪشن ٿي هئي ان ۾ به هڪڙو وڏو جيڪو چنڪ آهي بلڪه اها ته هئي غير جماعتي بنيادن تي ڪنهن به پارٽي شرڪت نه ڪئي هئي. پاڪستان پيپلز پارٽي ان اليڪشن جو بائيڪاٽ ڪيو ۽ اڄ ڏينهن تائين پيپلز پارٽي چوندي آهي ته اها انهن جي تاريخي غلطي هئي ۽ ان اليڪشن جي نتيجي ۾ کوڙ اهڙا ماڻهو جيڪي آهن اڀري ڪري قومي ليول تي سياست ۾ آيا جن کي ملڪ جا ماڻهو اڄ به ڀوڳين پيا، جن کي غير نظرياتي سياستدان به چيو ٿو وڃي ۽ مختلف وقتن تي چيو ويو ته انهن اهڙي قسم جي حرڪتن کي جيڪو آهي ان جي نندا ڪجي ڪو موقعو نه ڏجي. سو انگ اکر جيڪي سامهون آيا آهن 1985 جي اليڪشن ۾ 1088 اهڙا ماڻهو هئا جيڪي قومي اسيمبلي جي چونڊ جي لاء ميدان ۾ لٿل هئا ۽ اليڪشن 2024 ۾ به 3248 جيڪي ماڻهو آهن اهي آزاد حيثيت ۾ چونڊ وڙهن پيا. ان جي ڪري چيو پيو وڃي ته جيڪڏهن نتيجا آيا ته هڪڙو وڏو ميلو سجندو ۽ ظاهر آ جيڪڏهن اوهين آزاد حيثيت ۾ ڪامياب ٿي اچو ٿا ته پارٽي پاليسي اوهان تي لاڳو ڪونه ٿو ٿئي، ڪي خاص نظريا اوهان جا نٿا هجن ۽ اوهان پنهنجي ذاتي مفادن ۾ پارٽي ته هوندي ئي ڪونه، پنهنجي وفاداري تبديل ڪري سگهو ٿا، ڪا پارٽي جوائن ڪري سگهو ٿا. سو هي جيڪا روايت آهي ڪيئن آهي عرفان صاحب پاڻ يقينن اڄ جي پروگرام ۾ ان تي به ڳالهائينداسين ۽ ٻيون جيڪي پوليٽيڪل هي سرگرميون هلن پيون، هڪڙيون پارٽيون ميدان تي آهن، ٻي پارٽي سوشل ميڊيا جو سهارو وٺي پئي، اوهان کي لڳي ٿو ته اهو ڪافي انهن جي لاء انف هوندو يا ان سان ڪو پي ٽي آء کي فائدو رسي سگهي ٿو؟ بسم الله الرحمٰن الرحيم thank you so much Naseer صاحب سڀ کان پهريان ته سوشل ميڊيا جو جيڪو سهارو پاڪستان تحريڪ انصاف ورتو آهي اڄ 9 وڳي ٽڪ ٽاڪ تي جلسو آهي ۽ پاڪستان جي سياسي تاريخ ۾ اهو پهريون ڀيرو آهي بلڪه جڏهن کان ٽڪ ٽاڪ آيو آهي ته شايد سياسي تاريخ ۾ اهو پهريون ڀيرو آهي ته ڪا سياسي جماعت عام چونڊن جي ڪيمپين جي حوالي سان جلسو ڪري رهي آهي. هيء يقينن هڪڙو مجبوريء وچان کنيل هڪ قدم آهي. توهان جيئن شروعات ۾ ٻڌايو ته پي ٽي آء کي ڪارنر گڏجاڻي ڪرڻ جي به اجازت ناهي ۽ جيڪڏهن ڪٿي ڪا ڪارنر گڏجاڻي ٿئي ٿي ته ان کي ڊسٽرب ڪيو وڃي ٿو، انهن کي تنگ ڪيو وڃي ٿو. يقينن جيئن توهان ٻڌايو ته هي جمهوريت لاء نقصانڪار آهي، سڀني کي ليول پليئنگ فيلڊ هجڻ کپي پر نه ملي، هاڻي اهي شيون جاري آهن، هاڻي امڪاني جيڪي نتيجا آهن يا جيڪي گرائونڊ ريئلٽيز آهن انهن کي ڏسي جيڪي تجزيا ۽ تبصرا ٿين پيا جيئن توهان به ٻڌايو 85 ۾ جيڪي اليڪشنز ٿيا غير جماعتي ۽ هاڻي 2024 ۾ جيڪي اليڪشن پيا ٿين انهن ۾ به جيڪو آزاد اميدوارن جو انگ آهي اهو تمام 3000 پلس آهي ته هاڻي جيڪي امڪاني نتيجا آهن اسان کي ته اهو سوچي ئي خوف ٿو ٿئي ته 2024 8 فيبروري 2024 تي جڏهن اليڪشن ٿيندا ۽ 9، 10 يا جڏهن به نتيجا ٻڌائڻ وارا نتيجا ٻڌائيندا ۽ نتيجا جڏهن انائونس ٿيندا ته ان کان پوء جيڪا صورتحال بيهندي ڇا اها ملڪ کي. معاشي استحڪام ته ٺهيو پر پاڪستان جيڪو سياسي بحران ۾ ڦاٿل آهي، ڇا هي جيڪي نتيجا هوندا، ڇا ايندڙ جيڪا پارليامينٽ هوندي اها پاڪستان کي سياسي بحران مان ڪڍي سگهندي؟ مون کان جيڪڏهن اهو ڪو سوال ڪري ته مان ان جو جواب نه ۾ ئي ڏيندس. موجوده جيڪا ڪنڊيشن آهي، صورتحال آهي، هڪڙي پارٽي کي جيڪو ٽارگيٽ ڪيو پيو وڃي، جهڙي طريقي سان پنجاب ۾، سنڌ ۾، بلوچستان ۾، ڪي پي ۾ يا الٽيميٽلي جيڪا هي پاليسي آهي، پاليسي سازن جي ته ان سان اسان جو ملڪ ئي جيڪو آهي سو ڪمزور ٿيندو ۽ فوج شايد ڪو لائين تي آهي. جي سينيئر تجزيه نگار آهن، اينڪر پرسن به آهن ۽ سينيئر جرنلسٽ آهن سيد افتخار شيرازي صاحب ڊان جا بيورو چيف آهن اسلام آباد ۾ اهي اسان سان ٽيليفون لائين تي موجود آهن انهن سان پاڻ ڳالهه ٻولهه ڪنداسين اليڪشن 2024 کي هو ڪيئن ٿا ڏسن سيد افتخار شيرازي صاحب بهت شڪريه سر آپ ني هماري لئي وقت نڪالا. हम आपके मशकूर हैं। हम बात कर रहे हैं सर इलेक्शन 2024 के हवाले से, और एक तरफ तो आज हम देख रहे थे कि ननकाना साहब में मियां नवाज शरीफ साहब एक्टिव थे पॉलिटिकल सरगर्मियों में, साहिवाल में बिलाल भुट्टो जरदारी साहब थे, इसलिए इसी तरह मुख्तलिफ दिनों में हम देख रहे हैं कि नून लीग और पीपल्स पार्टी के तो जलसे भी हो रहे हैं, रैलियां भी निकल रही हैं, इससे पहले वर्कर कन्वेंशन भी हुए थे। दूसरी तरफ पीटीआई से ना सिर्फ निशान वापस ले लिया गया, उनके उम्मीदवार आज़ाद हैसियत में इलेक्शन लड़ रहे हैं, बल्कि वो उनके पास वाहिद प्लेटफॉर्म बचा है सोशल मीडिया का। पहले उन्होंने ऑनलाइन जलसा किया, आज वो टिकटॉक पर जलसा करने जा रहे हैं। तो किस तरह देख रहे हैं, एक तरफ तो एक पार्टियां मैदान में है सरगर्म, दूसरी एक जो तीसरी पार्टी है वो सिर्फ सोशल मीडिया पर ही नजर आ रही है। एक तरफ नसीर ये खुशी हो रही है कि इस मुल्क में बहरहाल इलेक्शन का इनेकाद होने जा रहा है, लेकिन दूसरी जानिब ये दुख भी हमें खाया जा रहा है कि इस मुल्क की सियासी जमातों ने और इस मुल्क के सियासतदानों ने पिछली 75 साल की तारीख से कोई सबक हासिल नहीं किया। तो गोया कि एक मुल्क की मकबूल जमात के लिए तमाम दरवाजे बंद किए जा रहे हैं या बंद कर दिए गए हैं, उसको बतौर सियासी जमात इलेक्शन में हिस्सा नहीं लेने दिया जा रहा। अभी भी उनको ना तो कोई कॉर्नर मीटिंग, ना कोई जलसे करने दिए जा रहे हैं, बल्कि उनके लोगों को गिरफ्तार किया जा रहा है, हरासा किया जा रहा है। कुछ ऐसे लोग हैं जिनकी जमानतें हो भी गए लेकिन अभी तक जेलों में हैं। तो मैं समझता हूँ, और दूसरी जानिब जो बाकी जमातें हैं, अगर अपनी इंतखाबी मुहिम के अंदर बजाय अपने मंशूर पे फोकस करने के वो एक दूसरे को एक तरफ से इल्ज़ाम तराशी की सियासत, एक दूसरे पर दशनाम तराजी, एक दूसरे के खिलाफ गालम गलोच और हतक आमेज किस्म का बयानिया चला रही हैं, जो कि बड़ा ही काबिल अफसोस है। मैं समझता हूँ कि आज इस मुल्क जिस दौराहे पे खड़ा है, मुखालफीन के लिए एक स्पेस होनी चाहिए, उनको एक जगह दे के चलें और इस तरह का मुकाबला हो कि जिसके बारे में कोई सवाल न उठे। लेकिन मैं समझता हूँ कि जो 2024 का इलेक्शन 8 फरवरी को होने जा रहा है, शायद इस मुल्क की तारीख में अपने हवाले से एक अनोखा तरीन इलेक्शन होगा कि जिसमें बहुत सारे लोग, सिर्फ कोई एक रहनुमा नहीं कि जिसको माइनस किया होगा, कई लोग पाबंद सलासल होंगे और इस दौरान मुल्क के कई इलाकों में दफा 44 का नफाज है और गोया के लोगों से कहा गया है कि वो घरों से ना निकलें। इस्लामाबाद से लेके पंजाब के कई इलाकों में तालीमी इदारे, यूनिवर्सिटियाँ बंद की जा रही हैं और इस दौरान इलेक्शन का इनेकाद होने जा रहा है। तो मैं समझता हूँ कि ये जो कुछ हो रहा है हमारे सामने, इसके बाद अगर कोई ये तसव्वुर करे कि शायद इससे कोई खैर का एलिमेंट निकलेगा, मैं समझता हूँ कि मैं कोई ज़्यादा पुरउम्मीद नहीं हूँ। और तो होना तो ये चाहिए कि आज सियासी जमातें अपने मुखालफीन का मुकदमा भी लड़ें और इस तनकीद के मामले को कुछ देर के लिए मौकूफ कर दें, गोया के बाद में कर लीजिएगा, आपके पास बड़ा वक्त है। जब इस मुल्क में पार्लिमान वजूद में आएगी तो हम फ्लोर ऑफ the house आपकी तकारीर सुन लेंगे जी। इस वक्त तो आपको यूनिटी दिखानी चाहिए थी, लेकिन वो यूनिटी नजर हमें नहीं आ रही। सही। अच्छा, फिर इस जिस माहौल में हो रहे हैं शिरा साहब ये इलेक्शन, तो सवाल तो ये भी पैदा हो रहा है ना, एक तो वो जो 45 अरब रुपए लगाए जा रहे हैं, दूसरा सारी मीडिया का, लोगों का ध्यान उस तरफ है कि इलेक्शन होने जा रहे हैं, तो फिर नताइज तो लोगों के ना पहले से ही मालूम है, फिर ये सारी प्रैक्टिस क्यों हो रही है? जी, ये प्रैक्टिस इसीलिए हो रही है कि इस मुल्क के अंदर एक आइन है और आइन के अंदर ये लिख दिया गया है कि जब पार्लिमान 5 साल पूरे करेगी तो उसके बाद आपको लाजिम इंतखाबात कराने पड़ेंगे। फिर इस मुल्क में जैसे तैसे बहरहाल अदालतें मौजूद हैं और खौफ यही खाया जा रहा है कि अगर कोई शख्स अदालत पे चला गया कि आइन की वॉयलेशन हो रही है। तो जवाब क्या होगा। लिहाजा फिर बेहतर है कि उस मरहले से बचा जाए और जैसे तैसे है इलेक्शन करा दिए जाए। सही। तो मेरे ख्याल में उस आईनी जरूरत को पूरा करने के लिए ऐसा किया जा रहा है जो आईन के मुताबिक इलेक्शन की असल रूह है, गोया कि लोगों को एक पुरअमन माहौल दिया जाए जिसमें वो अपनी राय का खुल के इजहार करें। बिल्कुल। ना तो वो पुरअमन माहौल में देखने को मिल रहा है और ना ही लोगों को घरों से बाहर निकल के खुल के अपनी राय का इजहार करने का मौका फराहम किया जा रहा है। तो फिर जाहिर सी बात है ऐसे इलेक्शन पे तो सवाल उठते रहे हैं और उठते रहेंगे। वही जैसे सर बिल्कुल सही फरमा रहे हैं, एक तरफ आइन में लिखा है कि इलेक्शन होने चाहिए, दूसरी तरफ उसी आइन में ये भी लिखा है कि साफ और शफाफ होने चाहिए, हर बंदे को ये हक हो को किसी को वोट करता है और हर पार्टी को इलेक्शन में हिस्सा लेने का हक हो, लेकिन वो सूरत हाल नजर नहीं आ रही। अच्छा शिराजी साहब, मैं आपसे ये पूछना चाहूँगा कि आपने बड़ा ज़बरदस्त तरीके से बताया हमें कि किस माहौल में इलेक्शन हो रहे हैं। चलें अब इलेक्शन हो रहे हैं, अच्छी बात है, लेकिन इस इलेक्शन की निगरानी जो हुकूमतें कर रही हैं, वफाकी हुकूमत हो या सूबाई हुकूमतें हों, वो गैर आइनी हैं। उनका जो 90 दिन का टाइम था वो गुजर चुका है। इलेक्शन कमीशन की अगर हम बात करें जो कि इलेक्शन करवाने जा रहा है, उसके लिए भी सुप्रीम कोर्ट ने अपने फैसले में लिखा था कि इन्होंने आइन की वायलेशन की है। 90 डेज़ में इलेक्शन कराने चाहिए थे, लेकिन इलेक्शन कमीशन ने इलेक्शंस नहीं कराए। गैर आइनी हुकूमतें और आइन तोड़ने वाली इलेक्शन कमीशन 8 फरवरी को इलेक्शन कराने जा रही है। आप क्या समझते हैं जो नताइज आएंगे वो पाकिस्तान में मौजूद जो सियासी तनाज़ा है, सियासी बहरान है, वो हल कर पाएगी? बिल्कुल, आपके सवाल में ही इसका जवाब मौजूद है कि ऐसे में कि उन निगरान हुकूमतों जिनकी मुद्दत 90 दिन के लिए थी, लेकिन आज 90 दिन से कहीं वो आगे जा चुकी है और इस दौरान वो ऐसे ऐसे इकदाम कर रही हैं कि जिनके बड़े दूर रस नताइज होंगे, उनके असरात काफ़ी अरसे तक हम महसूस करते रहेंगे। और जिस अंदाज में वो चीज़ों को आगे लेके चल रहे हैं, गोया कि उनकी संजीदगी का आलम ये देखें कि अगर कि वो गैर आइनी है, गैर कानूनी है, लेकिन बहरहाल मौजूद तो वो है और उनको चाहिए कि इस वक्त अब मुल्क के अंदर जो बुनियादी और ज़रूरी इकदाम हैं वो उनकी जानिब से किए जाएँ। लेकिन आलम यह है कि इस मुल्क में इंतखाबात होने जा रहे हैं और 5 हफ्ते कबल अगर कोई मुल्क का वज़ीर दाखिला इस्तीफा दे के चला गया था तो मुल्क के निगरान वज़ीर आज़म को और ना किसी और जिम्मेदार को इस बात का ख्याल आया है कि लॉ एंड ऑर्डर को मेंटेन करने के लिए एक शख्स का होना बड़ा जरूरी है। आज भी किसी शख्स को एक इजाफी चार्ज दिया गया है, लेकिन एक फुल फ्लैज वजीर दाखिला फिर भी नहीं लगाया गया। तो मैं समझता हूँ कि इलेक्शन कमीशन को अगर आपने उसकी सहूलत कारी करनी है तो उसके लिए तो आपको चाहिए था कि एक डेडिकेटेड पर्सन वहां पे मौजूद होता, लेकिन ऐसा नहीं किया गया। इलेक्शन कमीशन नाम मांगता रहा, आपसे एक टीम मांगता रहा, तो फिलहाल आपने सेक्रेटरी दाखिला और कुछ और लोगों के नाम पर मुश्तमिल एक टीम बना के दे दी। तो मेरे ख्याल में जो बात आप भी कर रहे हैं कि इस अंदाज में अगर आप इलेक्शन को कंडक्ट कराएंगे कि जहां आपकी अपनी आइनी जो वजूद के ऊपर एक सवाल उठ रहा है, दूसरा आपकी जानिब से जो इकदाम किए जा रहे हैं, जो आपकी जानिब से तरजीहात तय की जा रही हैं, उनके ऊपर भी सवाल उठ रहे हैं, तो फिर मैं नहीं समझता कि 8 फरवरी को जो इलेक्शन होने जा रहे हैं उस इलेक्शन की शफाफियत को लोग बड़े आराम से कबूल कर लेंगे। हरगिज़ ऐसा नहीं होगा। आप लोगों को वो पुरअमन माहौल देने में नाकाम रहे हैं, आप इलेक्टोरल प्रोसेस की शफाफियत को कायम करने में नाकाम रहे हैं और आपकी जो संजीदगी है इलेक्शन के इनकाद से मुतालिक वो भी हमें देखने को नहीं मिल रही। जो तमाम इंग्रेडिएंट्स हैं, जो तमाम अज्जा हैं इस मुल्क में इंतखाबात को नॉन को कंट्रोवर्शियल रखने के, वो हमें सरे से नजर ही नहीं आ रहे। तो मैं तो बतौर सहाफ़ी और बतौर पाकिस्तान के शहरी के तो बड़ा मायूस हूँ कि ऐसे में कि मुल्क में जो हालात इस वक्त चल रहे हैं, पॉलिटिकल पोलराइजेशन इतनी बढ़ चुकी है, इस मुल्क के अंदर इकॉनमी का इतना बुरा हाल है कि दुनिया हमें देख रही है कि हम किस अंदाज में आगे बढ़ रहे हैं, बट हमारे जो तौर तरीके हैं वो मुल्क के अंदर जब काबिल कबूल नहीं है तो मुल्क से बाहर बैठे किस तरह लोग उनको कबूल कर पाएंगे। अच्छा शीराजी साहब, माजी में बल्कि 2-3 हफ्ते कबल ही हम ये सुन रहे थे कि आम जो इंतखाबात हैं वो मुलतवी होने जा रहे हैं और उनका जो मेन रीज़न था या ग्राउंड था वो था सिक्योरिटी का, और सिक्योरिटी जो है वो डायरेक्ट लिंक करती है इससे वजारत दाखिला से, और उनके जो वज़ीर हैं आज आपने बताया कि उन्हें इजाफी चार्ज दी गई है। एक ख़बर ये भी सामने आई है कि आज पाकिस्तान में 17 आपघाती बमबार दाखिल हो चुके हैं और हमलों का जो खदशा है वो जाहिर किया गया है और साथ में ये भी बताया गया है कि जो सियासी रहनुमा हैं वो अगवा हो सकते हैं। लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन मेंटेन हो जाएगी या ये जो बातें हो रही थी अनहोनी कोई हो जाएगी फिर? देखिए, अभी तो 8 फरवरी में भी काफी वक्त पड़ा है और इस मुल्क के अंदर तो सूरत हाल हर रोज हमें बदलती हुई नजर आ रही है, तो कुछ कहना मेरे ख्याल में कबल वक्त होगा कि क्या 8 फरवरी तक हालात इतने पुरअमन रहेंगे या खुदा न खास्ता इस मुल्क के अंदर हमें एक ऐसा वाकया देखने को मिलेगा कि जिसके बाद सूरत हाल यकसर बदल के रह जाएगी। लेकिन मैं आज उस इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान से पूछना चाहता हूँ कि जब 2 सूबों के अंदर असम्बलियाँ डिजॉल्व की गई और उस वक्त इलेक्शन के इनेकाद के लिए सुप्रीम कोर्ट ने उनसे कहा, तो उस वक्त जो एक बहाना बनाया गया, मैं उसको बहाना ही कहूँगा क्योंकि मुल्क के खजाने में क्या उस वक्त 11 या 12 अरब या 22 अरब रुपए मौजूद थे, लेकिन कहा गया कि खजाने में इतने पैसे नहीं हैं। और दूसरी वजह यह बताई गई थी कि मुल्क के अंदर लॉ एंड ऑर्डर की सूरत हाल बेहतर नहीं है। लेकिन अगली ही सांस में ये भी कहा गया कि अगले 6 माह के अंदर हालात बेहतर हो जाएंगे। तो भाई मेरे, अब उससे तो काफी ज्यादा वक्त गुजर चुका है। आपने किन लोगों की इनपुट के ऊपर, किन लोगों की रिपोर्ट की बुनियाद पर यह दावा किया था कि इस मुल्क के अंदर अगले 6 माह के अंदर लॉ एंड ऑर्डर की सूरत हाल बेहतर हो गई है? तो मैं समझता हूँ कि आज इस मुल्क की अदालत को चीफ इलेक्शन कमिश्नर साहब को बुला के पूछना चाहिए कि आज के दिन अगर ये थ्रेट्स जारी हो रहे हैं, इस मुल्क के अंदर 17 खुद बमबार दाखिल हो गए हैं, इस मुल्क के अंदर नौजवानों को घरों में बिठाने की नीयत से आप यूनिवर्सिटीज को बंद कर रहे हैं, शायद आपको इस बात का खौफ है कि इस मुल्क में जो यूथ है वो बड़ी चार्ज है, वो घरों से बाहर निकलेगी, लिहाजा बहुत सारे शहरों में दफा 44 लगा दिया जाए इस नाम पे इस मुल्क के अवाम का आप तहफ़्फ़ुज़ चाहते हैं। लेकिन बुनियादी उसके पीछे जो आपके मोटिव्स हैं वो ये नजर आ रहे हैं कि आप इस मुल्क के नौजवानों को, इस मुल्क के वोटर्स को घरों में कैद करना चाहते हैं, क्योंकि आपको लगता है कि अगर 8 फरवरी को निकलेंगे तो शायद सूरत हाल आपके हाथ में न रहे। तो मुझे लगता है कि जो इस वक्त सिचुएशन पोर्ट्रे की जा रही है शायद ये एक्चुअल नहीं है, क्योंकि हम दहशत गर्दी के अफरेद को पिछले 3 दहाइयों से भुगत रहे हैं, कोई नया फिनोमेना नहीं है। अब बेनज़ीर भुट्टो साहब 2007 में उनकी शहादत होती है, लेकिन बहरहाल उसके बाद हम इलेक्शन के निकास की तरफ जाते हैं। 2013 का इलेक्शन इसी तरह खूनी था जिसमें ANP के लोग शहीद हुए, लेकिन इलेक्शन प्रोसेस बहरहाल आगे बढ़ा। तो आज इस तरह के अलर्ट जारी करके आप क्या पैगाम देना चाहते हैं दुनिया को? तो आप कह रहे हैं कि हमने दहशतगर्दी को शिकस्त दे रही है, लेकिन इस तरफ आप मुल्क के मुख्तलिफ हिस्सों में दफा 144 का नफाज करके लोगों को घरों में कैद कर रहे हैं। तो फिर आप जितनी बड़ी भी एक सरमायाकारी की कौंसलें बना लें, इस मुल्क के अंदर कोई 1 रुपए की सरमायाकारी करने के लिए तैयार नहीं है, क्योंकि आप पूरी दुनिया को आप ही बता रहे हैं कि इस मुल्क के अंदर लॉ एंड ऑर्डर की सूरत हाल दुरुस्त नहीं है। तो मैं समझता हूँ कि छोटे बेनिफिट्स के लिए आप बहुत बड़ा अपना नुकसान कर रहे हैं। अपने बयानी के अंदर इतना बड़ा तजाद न रखें कि लोग आपकी बात पर यकीन करने के लिए तैयार ना हो। अच्छा शीराजी साहब, मेरी तरफ से एक आखिरी सवाल और भी है। नून लीग यानी नवाज शरीफ साहब कह रहे हैं कि हुकूमत उनकी बनेगी, बिलावल भुट्टो जरदारी साहब कह रहे हैं कि वज़ीर आज़म मैं बनूंगा, और PTI के बानी इमरान खान साहब भी ऐलान कर चुके हैं कि 8 फरवरी को सरप्राइज़ देंगे। 2024 के इलेक्शन के बाद आप पाकिस्तान का सियासी मंजरनामा कैसे देख रहे हैं? देखिए, जिस अंदाज में इस इलेक्शन को कंडक्ट कराया जा रहा है, एक तो मुझे इस बात का यकीन है कि एक डिवाइडेड मैंडेट होगा, किसी भी जमात को वाज़े मैंडेट हासिल नहीं करने दिया जाएगा और एक मुंतकसिम का मैंडेट हमें नजर आएगा। फिर उस सूरत में जिस तरह के रवैये हैं मुस्लिम लीग नून की क़यादत के, क्योंकि वो अपनी ज़ात में वो समझते हैं हुक्मरान ख़ानदान की वो टर्म यूज़ करते हैं, वो अपने इत्तेहादियों को भी ज़्यादा स्पेस नहीं देते, वो लोगों के सामने को ज़्यादा उनको अकोमोडेट करने के कायल नहीं। और यही वजह आपने देखा है कि बहुत सारे लोगों ने जिन्होंने उनको अपना कांधा पेश किया इमरान खान को घर भेजने के लिए, उनको बड़ी मुश्किल से टिकट मिले। तो मैं समझता हूँ कि जिस तरह की तर्ज सियासत उनका है, मुझे लगता है कि उनके लिए स्पेस कम होगी। उसके मुकाबले में पीपल्स पार्टी की जो बड़ी फ्लेक्सिबल जमात है और उनके जो बड़े मैं समझता हूँ कि सियासी जादूगर हैं आसिफ जरदारी साहब, उन पर यह कमाल है कि वो लोगों को कन्विंस कर लेते हैं, वो एक कोलिशन बना लेते हैं। तो अगर बड़ी तादाद में लोग आज़ाद हैसियत में, वो पीटीआई के हों या अदरवाइज हों, अगर वो जीत के आते हैं तो उनकी जो वो ज़्यादातर जो वो माइल होंगे, वो पीपल्स पार्टी की जानब होंगे। तो मुझे कहीं ना कहीं लग रहा है कि जिस तरह बिलावल भुट्टो जरदारी साहब ने अपनी सियासी कंपेन को लेकर चले हैं, जिस तरह को उन्होंने बयानिया बनाया है, गोया कि उन्होंने एक सियासी जमात को जो उनकी हलीफ भी रही है 16 माह की हुकूमत में, उनको हद पे तनकीद बना रहे हैं, साथ में पीटीआई के वोटर्स को भी अपनी तरफ अट्रैक्ट कर रहे हैं। और ऐसे में अगर उनको कुछ आज़ाद एमएनए मिल जाते हैं कौमी असम्बली में, तो मेरा ख्याल है कि जरदारी साहब का विजडम अपना काम करेगा, उनकी जादू की चक्की अपना काम करेगी और मुझे 2024 के असम्बली में अगर वजूद में आ जाते पुरअमन तरीके से, तो कहीं ना कहीं मुझे पीपल्स पार्टी ड्राइविंग सीट पर नजर आ रही है और नून लीग को सरप्राइज मिलने वाला है, जो कि बड़े ओवर कॉन्फिडेंट है कि शायद उनके लिए सारा माहौल बनाया जा रहा है। लेकिन ऑन ग्राउंड मुझे कुछ चीजें बदलती हुई नजर आ रही हैं। रह गया इमरान खान साहब और उनकी जमात का, तो जब लोग आज़ाद हैसियत में इलेक्शन लड़के आते हैं, तो अभी तक पाकिस्तान के अंदर जो सियासी और जो हमारी मॉरल वैल्यूज इतनी बेहतर हुई नहीं है कि हमारे लोग फिर जो है वो अपनी क्यादत के साथ खड़े हों। जब इमरान खान साहब अपनी पार्लिमान के अंदर बल्ले पे जीतने वाले 20-25 अरकान कौमी असम्बली को अपने साथ नहीं रख पाए और राजा रियाज और नूर आलम जैसे लोग उनसे उठ के अपोजिशन बेंचों पे जाके बैठ गए, तो अब तो लोग आज़ाद ऐसे में इलेक्शन लड़के आएंगे, तो मेरे ख्याल में फिर वो अपने फैसले करेंगे। अब देखना ये जो पीपल्स पार्टी के साथ खड़े होते हैं, इस्तेहकाम के साथ खड़े होते हैं या पीटीआई पार्लियामेंटेरियन जो खटक साहब की जमात है, उनके साथ मिलकर कुछ करते हैं। बट चीज़ें को ज़्यादा कंट्रोल में मुझे नहीं लगता कि इमरान खान साहब के हाथ में रहेंगी। सही। अच्छा शिराज साहब, जैसे आप भी फरमा रहे हैं और ये बड़ा बहस चल रहा है आज़ाद उम्मीदवारों का कि उनका बड़ा रोल होगा हुकूमत साजी में, तो आज भी तनकीद होती है ज़ियाउल हक के गैर जमाती इंतखाबात पर जो 85 में हुए थे। कहा यह जाता है कि एक पूरी गैर नजरियाती सियासतदानों का एक पूरा कल्चर परवान चढ़ा। तो कुछ लोगों का ये ख्याल है कि एक मरतबा फिर वही प्रैक्टिस हो रही है 2024 में। अगर बड़ी तादाद में ये आज़ाद हैसियत में लोग कामयाब होकर आए, तो उससे डेमोक्रेसी को, सियासत को, अखलाकियात को, नज़रियात को बड़ी ठेस पहुंचेगी। तो आप कैसे देख रहे हैं, अगर बड़ी तादाद में आज़ाद उम्मीदवार आ जाते हैं, तो वही गैर नजरियाती सियासतदानों का जो कल्चर 85 में पड़ा था, वो क्या दोबारा रिपीट होने जा रहा है? नहीं, बिल्कुल, इसमें तो कोई शक नहीं है। जैसे मैंने पहले अपनी इब्तदाई गुफ्तगू में भी कहा कि इस मुल्क में सियासतदानों ने तारीख से कोई सबक हासिल नहीं किया। इस मुल्क में इकतदार की सियासत हो रही है और इकतदार के हसूल के लिए हर कोई हर किस्म का कंप्रोमाइज करने के लिए तैयार है। गोया कि अपने बयानिए के अंदर 180 का शिफ्ट लेके आते हैं, अपने बदतरीन दुश्मनों को दोस्त बना लेते हैं और दोस्तों को दुश्मन बना लेते हैं और हवा का रुख देख के फैसले करते हैं। तो ये चीज़ें तो मौजूद है और पार्टी के अंदर भी अगर कोई एक ऐसी आवाज़ जो उठती है कि जो समझती है कि हमें सियासी तौर पर बालिग हो जाना चाहिए, हमें ऐसे फैसले करने के जिनको अवामी ताईद हासिल हो, तो उनका हश्र भी खाकान अब्बासी जैसा होता है, मिफ्ताह इस्माइल जैसा होता है, एतजाज हसन जैसा होता है, सरदार लतीफ खोसा जैसा होता है कि उनको पार्टी में कहीं जगह नहीं मिल पाती। तो अभी तक तो इसी तरह की सियासत हो रही है। इकतदार के हसूल के लिए बाज़ पर जलावतनी इख्तियार करनी पड़े तो कर लो, किसी के आगे लेटना पड़ जाए तो लेट जाओ, अपने बयानिए को दफन करना पड़े तो कर दो, अपने सगे भाई की तरफ पीठ करनी पड़े तो कर लो। तो इस तरह की सियासत में तो फिर यही होता है कि हर कोई कहता है कि जी मैं आया इसीलिए हूँ ऐवान के अंदर कि मैं इकतदार का हिस्सा बनूँ। तो फिर तो मेरे ख्याल में इसी तरह चलता रहेगा। लेकिन अगर सियासतदान जो बार बार एक चीज़ का रोना रोते हैं कि इस मुल्क के अंदर हकीकी जमहूरियत नहीं है, इस मुल्क के अंदर अवाम के हकीकी नुमाइंदों को फैसले नहीं करने दिया जाते, असल इकतदार उनके हाथों में नहीं है, किसी और के इकतदार, अगर इस रोने रोने को बंद करना है और हकीकी मानों में इस मुल्क में अवाम के मुंतखब नुमाइंदों के हाथ में इकतदार को लेके आना है, इस मुल्क की पार्लिमान को इज्जत देनी है, तो फिर उसके लिए बड़ा ज़रूरी है कि आप जमहूर के साथ खड़े हों। जिस प्लेटफॉर्म से आप इलेक्शन जीत के आए हैं, उस जमात की हाई कमान के इंस्ट्रक्शंस को फॉलो करें और अगर जमहूरी फैसले हो रहे हैं तो उनकी ताईद करें, अगर आप उसको मुखालिफ भी कर रहे हैं, लेकिन इकतदार की राहदारियों की तरफ ना देखें, तो फिर मैं समझता हूँ कि एक तब्दीली आएगी। वरना तो वही जो विशियस सर्कल है, लगता है नसीर, हम उसी में घूमते रहेंगे और एक दायरे का सफर है जो कभी भी खत्म नहीं होगा और वो दायरे का सफर लगता है कि हमें और पस्तियों की तरफ लेके चला जाएगा। ठीक। बहुत शुक्रिया सैयद इफ्तिखार शिराज़ी साहब, आपने हमें टाइम दिया। नाज़रीन, इफ्तिखार शिराज़ी साहब सीनियर जर्नलिस्ट आहिनि, एंकर पर्सन आहिनि, तर्ज़ निगार, उन्हनि जी राय अव्हांजे साम्हूं आहे। ॻाल्हि उहा ई आहे त कुझु वक़्त जे फ़ाइदे ख़ातिर जेकॾहिं अख़लाक़ियात चऊं, डेमोक्रेसी चऊं, सियासत चऊं, उन जा समूरनि शयुनि खे पासे ते रखी सिर्फ़ु इहा एजेंडा हूंदी त हिन भेरे असांखे मौक़ो मिली वठे त पोइ उन जा फ्यूचर में पाकिस्तान खे ॾाढा ख़तरनाक नतीजा भोॻणा पवंदा, इन्हनि पॉलिटिकल पार्टियुनि खे ख़तरनाक नतीजा भोॻणा पवंदा। अॼु ॾींहुं ताईं 85 जी इलेक्शन खे न विसारे सघिया आहियूं असीं ऐं उन जे नतीजे में जेके सियासतदान आया आहिनि, अॼु उहे तमामु घणा सीनियर थी विया आहिनि, कुझु त हिन दुनिया में न आहिनि रहिया, पर उन्हनि खे भोॻियूं वेठा। जेकॾहिं हिन सूरत हाल में इहा जेका थिए पई त इन 24 वारी इलेक्शन जा खोड़ जेके आहिनि नतीजा अहिड़ा बि निकिरंदा जन खे ईंदड़ नस्लनि ते वरी असीं भोॻींदासीं। सो समूरनि पार्टियुनि खे उन तरफ़ सोचणु खपंदो हो ऐं इदारनि खे सोचणु खपंदो हो, न सोचियो आहे। हाणे ॾिसूं था सूरत हाल छा थी जुड़े, पर इन में सॼो जेको वॾो रोल आहे, वंस अगेन चवंदासीं, उहो माण्हुनि जो आहे, आम वोटर जो आहे। जेकॾहिं अॼु बि हू चाहिनि त अहिड़ा जेके माण्हू अचनि था उन्हनि खे रद्द करे सघनि था ऐं हू ई हतमी फ़ैसिलो करे सघनि था। ब्रेक जे लाइ असांखे चयो थो वञे, हेडलाइन ब्रेक जो वक़्तु थिए पियो, वापसि ईंदासीं पोइ पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं सिंध जी सूरत हाल जे हवाले सां। खोड़ अहिड़ा तक आहिनि जिते दिलचस्प मुक़ाबला थियणु वञनि पिया, खोड़ अहिड़ा तक आहिनि जिते उमेदवार जेके आहिनि हिकिड़ी पार्टी जा उहे हिक ॿिए जे साम्हूं आहिनि, माण्हू जेके आहिनि उहे आॾी पुछा बि कनि था, इहो कल्चर कीअं आहे, ॿिया खोड़ सारा मामला आहिनि, उन्हनि ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं, पर हिन हेडलाइन ब्रेक खां पोइ।